नमस्कार, आप देख रहे हैं राष्ट्रभाषा समाचार बराक वार्ता। मैं हूं संजीव सिंह। नजर डालते हैं आज के प्रमुख सुर्खियों पर। करीमगंज जिले में जूनी टीला इलाके में पुलिस प्रशासन के उद्योग से 43 करोड़ रुपए की नशा सामग्री का किया गया दाह पर्व कार्यक्रम। लोगों में देखी गई राहत की माहौल। पूरे विश्व के साथ संगति रखते हुए बराक घाटी के तीनों जिले में श्रद्धा व मर्यादा के साथ चल रही है मेरी क्रिसमस मनाए जाने की त्योहार। लोगों में देखी जा रही है खुशी की माहौल। मद्रासा स्टूडेंट एसोसिएशन ऑफ असम के कार्यकर्ताओं द्वारा गठित किया गया बराक उपत्यका भित्तिक आंचलिक कमेटी। कई क्षेत्र में उन्नयनमूलक गतिविधियों को दी जाएगी अंजाम। लावनी रेलवे स्टेशन पर आम जनता ने धर दबोचा 2 मोबाइल चोर को किया गया पुलिस के हवाले। मामले में जुटी हुई है प्रशासन। स्वर्गीय भाजपा नेता तथा दूसरे कई कार्यकर्ताओं के स्मरण में हाइलाकांड जिले में आयोजित हुआ शोक सभा। जीवनादर्श पर कई वक्ताओं ने किया लोकपाल। नजर डालते हैं आज के विस्तारित समाचारों पर। करीमगंज जिले में बड़े पैमाने पर जब्त किए गए नशीली सामान को ध्वंस किया गया। सूत्रों के अनुसार जूनी टीला क्षेत्र में पुलिस प्रशासन ने लगभग 43 करोड़ रुपए की नशा सामग्री को आग के हवाले कर दिया। गौरतलब है कि इस कार्यक्रम को लेकर पुलिस प्रशासन के वरिष्ठ कार्यकर्तागण घटनास्थल पर मौजूद थे। कछार जिले के साथ साथ करीमगंज व हाइलाकांड जिले के विभिन्न क्षेत्र से अभियान चलाकर जब्त किए गए बड़े पैमाने पर नशा सामग्रियों को जलाया गया। करीमगंज पुलिस प्रशासन की ओर से करीमगंज जिले के जूनी टीला क्षेत्र इलाके में यह कार्यक्रम आयोजित किया गया, जिसके चलते 63 करोड़ रुपए की नशा सामग्री इस दिन जलाकर राख कर दिया गया। कार्यक्रम में जिला पुलिस सुपर मुख्य न्याय दंडाधीश तथा ड्रग्स सेल के वरिष्ठ कार्यकर्ता व दूसरे कार्यकर्ता मौजूद थे। Respected DC Karimganj, Honorable Chief Judicial Magistrate Karimganj, Honorable Additional CGM Karimganj, Commandant 134 Battalion, Divisional Forest Officer, Public Prosecutor, 2IC 7 Battalion, and members of the Drug Disposal Committee, respected friends from the media, and all police personnel gathered here. First of all, I would like to thank all the invitees for being present here and gracing the occasion on such short notice. And your presence here is a huge moral booster for the entire Karimganj police. As you all are aware, under the guidance of the Honorable Chief Minister Assam Police has embarked upon a war on drugs. This has been necessitated by the fact that Assam and the entire Northeast is very closely situated with the globally recognized drug manufacturing region called the Golden Triangle, which comprises the countries of Myanmar, Thailand and Laos. And due to the geographical proximity, Assam and the Northeast has been used by the drug cartels situated in the Golden Triangle for trafficking of drugs to the rest of the country. The demand for high value drugs like methamphetamine, heroin, cocaine is very high in some of the cities of India, and such drugs are produced in the Golden Triangle region. Similarly, demand of low value drugs like ganja is also high in various parts of India, and it is sourced from some of the parts of the northeastern region itself. Overall, Assam is a major corridor for drug trafficking. However, recently various studies have brought to light that due to this regular usage as a corridor, the consumption of drugs in Assam has also increased manifold in recent times. The situation in Assam in terms of drug abuse is gradually going towards dangerous proportions. This is very scary when we see examples of states like the Punjab, where drug abuse has destroyed thousands of lives. Therefore, this war on drugs, which has been declared by the Honorable Chief Minister Assam, is a very timely intervention to save the state from the grip of such a dangerous social evil. Assam Police has been able to make a great mark in this war, and the action taken against drugs and drug traffickers stand a testimony to this fact.
As a part of Assam Police, Karimganj Police has also made its contribution to this war. Record-breaking seizures of drugs have been reported in the last 6 months in this district. High-value consignments running into crores of rupees have been recovered in all the police station areas. To state some of the facts, in 2021, 110 cases under the NDPS Act have been registered, where the same number was 41 in 2020. In 2021, 187 drug traffickers have been arrested as compared to 79 in 2020. Last year, the recovery of meth tablets in Karimganj was only around 48,000, whereas the same figure for this year is around 10,20,000. So thus it is clear that we have ramped up the fight against drug up many notches. The drug disposal program today is one of the many measures to highlight the strong stance taken by the government and the police against the menace of drugs. Public destruction of such large quantities would definitely send a message that there will be no tolerance to such crimes and that such products do not deserve any place in the state of Assam. We will not let our future generation be destroyed by such substances. I therefore thank all of you once again for being a part of this program and eagerly request you to continue. पूरे विश्व के साथ संगति रखते हुए बराकाठी के तीनों जिले में आनंद उल्लास के साथ चल रही है क्रिसमस की पालन की तैयारी। सूत्रों के अनुसार 25 दिसंबर को पूरे देश भर में आयोजित होने वाले क्रिसमस डे को केंद्रित कर कछार जिले में भी लोगों में काफी उत्साह की माहौल देखने को चल रही है और तैयारी पर्व जोरों पर चल रहा है। जीसस क्रिस्ट के जन्मदिन को स्मरणीय किए जाने के उद्देश्य को सामने रख सिलचर के विभिन्न चर्च में रंगारंग कार्यक्रम आयोजित किया गया है और आलोक सज्जा भी की गई है। सिलचर के होली क्रॉस चर्च, हेनाम बैप्टिस्ट चर्च तथा सेल्वेराम एनिस चर्च, कुकी चर्च व कई और क्षेत्र में बड़े पैमाने पर सजावट कर लोग खुशी मना रहे हैं। क्रिसमस के अवसर पर कछार के सभी स्तर के लोगों के बीच उत्साह की माहौल बनी हुई है और तो आलोक सज्जा के जरिए हर एक गिरजाओं को सजाया गया है और धर्मप्राण लोग इस क्षेत्र में अपने अपने कार्रवाई में जुटे हुए हैं। गौरतलब है कि 25 दिसंबर को शहर के हर एक चर्च में बाइबल पाठ, प्रार्थना सभा सहित विभिन्न धार्मिक कार्यक्रम आयोजित किया जा रहा है। क्रिसमस को केंद्रित कर आम लोगों में आनंद का लहर देखने को मिल रहा है। बहुत पुराना चर्च कौन मदरसा स्टूडेंट एसोसिएशन ऑफ असम के आंचलिक कमेटी गठित किया गया। कटामनी क्षेत्र में आयोजित इस कार्यक्रम में इलाके के कई बुद्धिजीवी व प्रवीण नागरिकगण भी मौजूद थे। गौरतलब है कि करीमगंज जिले के कटामनी क्षेत्र में आयोजित इस दिन की सभा में शैक्षिक व सामाजिक तथा अर्थनैतिक उन्नयन के साथ साथ लोगों में तथा छात्र छात्रा में उन्नयन की दिशा दिए जाने के उद्देश्य को ही प्रमुख तौर पर रखा गया है। गौरतलब है कि नवगठित कमेटी के प्रमुख लक्ष्य इस क्षेत्र में समाज में अर्थनैतिक उन्नयन तथा नशे के गतिविधियों पर पाबंदी डालना ही अहम तौर पर माना जा रहा है। छात्र छात्राओं के उन्नयन, शिक्षा के विकास, एक सुस्थ समाज गठन किए जाने के क्षेत्र में मदरसा स्टूडेंट एसोसिएशन ऑफ असम कार्य करेगी। नवगठित कमेटी के सभी पदाधिकारियों की उपस्थिति में इस दिन अभिनंदन ज्ञापन किया गया और देश व सभी स्तर के लोगों की कल्याण में सबको एक मंच पर जुटकर कार्य करने के लिए अपील किया गया। इस संदर्भ में विस्तारित तथ्य उजागर करते हुए संस्था के केंद्रीय कमेटी के सभापति मौलाना याहिदुल जमान ने विस्तारित तथ्य उजागर किए।
আজকে আমরা মাদ্রাসা স্টুডেন্টস অ্যাসোসিয়েশন অফ আসাম এমএস এর করিমগঞ্জ ডিস্ট্রিক্ট কমিটির নেতৃত্বে কটামনি আঞ্চলিক কমিটি প্রায় 21 জনকে নিয়ে একটি কমিটি গঠন করেছি। আমাদের মুখ্য উদ্দেশ্য হচ্ছে সমাজের নৈতিক, সামাজিক এবং ধার্মিক দিক দিয়ে কাজ করা, বিশেষ করে মাদ্রাসা ছাত্রদের ডেভেলপমেন্ট করা। আমি বৃহত্তম কটামনি আঞ্চলিকের সকল নাগরিক ভাই বন্ধুদেরকে অনুরোধ করব, আপনারা সবাই আমার এই কমিটিকে আগামী দিনে আগ বাড়িয়ে যেতে সর্বাঙ্গীন সাহায্য সহযোগিতার হাত বাড়াবেন। আমাদের কর্ম হচ্ছে সমাজের যে লাঞ্ছিত, বঞ্চিত এবং অবহেলিত ও নিপীড়িত মানুষ, এদের পাশে দাঁড়ানো। আশা করি সকলে আমাদের পাশে আসবেন এবং সকলে আমাদেরকে আগামী দিনে এগিয়ে যেতে সর্বাঙ্গীন সাহায্য সহযোগিতার হাত বাড়াবেন। আমাদের মাদ্রাসা স্টুডেন্টস অ্যাসোসিয়েশন এমএস এর সংগঠনের পক্ষ থেকে করিমগঞ্জ জেলা কমিটি থেকে আগত অতিথি ভাইয়ান আমাদেরকে যে কমিটি গঠন করেছেন, কমিটিতে যুক্ত হওয়া সদস্য ভাইদেরকে আমি অনুরোধ করলাম যে আমরা সবাই একত্রিত হইয়া আমাদের কটামনি আঞ্চলিককে তথা কটামনি অঞ্চলকে আসামের মধ্যে উন্নত প্রকল্পে পৌঁছে দেওয়ার জন্য, এবং আমরা যেহেতু একটি মুসলিম জাতি আর আমাদের উপরে যেভাবে অত্যাচার আসছে, তাই আমরা সব একত্রিত হওয়া দরকার। তাই সবার কাছে আমার আবেদন, আমরা সবাই একত্রিত হয়ে আমাদের কাজ চালিয়ে যাওয়ার জন্য, এবং এমএসএ মাদ্রাসা স্টুডেন্টস অ্যাসোসিয়েশন সংগঠনের কেন্দ্রীয় কমিটি বা করিমগঞ্জ জেলা কমিটির কাছে আমার আবেদন এই যে আমরা যদি আগে বাড়িয়ে যেতে চাই তাহলে আপনাদের সাহায্যের প্রয়োজন, তাই আপনারা আমাদেরকে সাহায্য করবেন। আমাদের সমাজে আর বহুত অন্যায় কাজ চলতেছে, নেশা চলতেছে, মাদক চলতেছে। আমরা কিরকম এই সমাজকে আমরা নেশামুক্ত করতে পারি, এই চেষ্টা আমরা চালিয়ে যাব। সংগঠনের যে ব্লক, আঞ্চলিক এবং ডিস্ট্রিক্ট লেভেলের যে কমিটিগুলো রয়েছে, সেই কমিটিগুলাকে নিয়ে আমরা যেন এগিয়ে যেতে পারি, সমাজের ভালো কাজ করতে পারি। এবং আজকের যে কটামনি আঞ্চলিক কমিটি গঠিত হয়েছে, সবাইকে আমার অন্তঃস্থল থেকে ধন্যবাদ জানাই। এবং আমি আশা করি বিগত দিনে আমরা যে কাজগুলা করতেছি এর চেয়ে বেশি কাজ করতে পারি, যেন কটামনি আঞ্চলিক এমএস এর মাদ্রাসা স্টুডেন্ট অ্যাসোসিয়েশন অফ আসামের যতটুকু সাহায্য। लामलिंग पुलिस प्रशासन के हाथों 2 मोबाइल चुल को आम जनता ने पकड़कर हवाले कर दिया। सूत्र के अनुसार निम्नगामी 07-030 आगरतला स्पेशल ट्रेन के यातायात के दौरान 2 युवक मंदादिशा स्टेशन क्षेत्र में मोबाइल चोरी किए जाने पर 2 लोगों ने उसे धर दबोचा। नागरिक तथा यात्रियों ने चोरों को पकड़कर लामलिंग पुलिस के हवाले कर दिया। देरगांव क्षेत्र के तपन ग्वाला व मरीगांव क्षेत्र के लखजीत नाथ नाम के दोनों चोर अक्सर मोबाइल के चोरी के वारदात में जुड़े हुए थे। ट्रेन के सफर के दौरान कई क्षेत्रों में बड़े पैमाने पर मोबाइल चोरी की वारदात होती है। एक बार पुलिस प्रशासन की ओर से इन चोरों को गिरफ्तार किए जाने पर मोबाइल चोरी की वारदात पर कुछ हद तक पाबंदी पड़ने की लोग उम्मीद जता रहे हैं। नाश्ता लगा सभी जा মাছটো খুলি লওক না। ট্রেনে হ্যান্ডওভার করেছে মানে চোৰ নেকি? কি কেছত? হ্যান্ডওভার করেছে কি কেছত হেণ্ডঅভাৰ কৰিছে? মোবাইল চুরি। মোবাইল চোৰ।
स्वर्गीय हीरक ज्योति चक्रवर्ती व सद्य प्रयात 3 भाजपा नेताओं के स्मरण में बृहस्पतिवार को भाजपा दल के कार्यालय में शोक सभा कार्यक्रम आयोजित किया गया। हैलाकांदी जिले के जिला सभापति सवन भट्टाचार्य के सभापतित्व में आयोजित इस कार्यक्रम में जिला सह सभापति हीरक ज्योति चक्रवर्ती सह आयनाखाल चाय बागान के मंडल साधारण संपादक विश्वजीत नाथ लस्कर, आलगापुर मंडल संपादक जलालुद्दीन की स्मृति में शोक सभा कार्यक्रम आयोजित किया गया। इस कार्यक्रम को लेकर लोगों में काफी दुखद माहौल देखने को मिली। कई वक्ताओं ने नेपाल चक्रवर्ती, मीर चक्रवर्ती, गोविंदलाल चटर्जी, सुब्रत शर्मा उमदार, जिला प्रभारी विश्वरूप भट्टाचार्य, मिलन दास, बिलालुद्दीन, जवाहरलाल नाथ, श्याम सुंदर रविदास, अनामिका आचार्य आदि नेत्रियों की उपस्थिति में स्वर्गीय भाजपा कार्यकर्ताओं की जीवनादर्श तथा गतिविधियों पर आलोकपात किया। सभा में उनकी आत्मा की शांति के लिए 1 मिनट का मौन भी पालन किया गया। समाचारों में एक छोटा सा विराम। ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি রোড শিলচর। ফার্নিচারের জগতে উত্তর পূর্বাঞ্চলের একমাত্র নির্ভরযোগ্য প্রতিষ্ঠান ফার্নিশিং পয়েন্ট। অত্যন্ত কম খরচে ও সুলভ মূল্যে মজবুত টেকসই ফার্নিচার কিনতে হলে আজই পদার্পণ করুন ফার্নিশিং পয়েন্ট শিলংপট্টি শিলচর। এখানে আপনারা পাচ্ছেন বেডরুম সেট, সোফা সেট, প্রিমিয়াম চেয়ার, ফ্রিডম চেস্টার, স্মার্ট ফার্নিচার এবং রকমারি প্লাস্টিকের আইটেম। এছাড়াও নীলকমল, কার্লন, কসমো এবং বিভিন্ন কোম্পানির উন্নত মানের আসবাব এবং ফার্নিচার। উল্লেখযোগ্য হোলসেল শোরুম হচ্ছে রাধা মাধব রোড, বিলপার, ইন্দ্রপ্রস্থ হোটেলের পাশে এবং রিটেল পয়েন্ট হচ্ছে শ্যামাপ্রসাদ রোড, শিলংপট্টি শিলচর। দূরভাষ 03-842-261-660 এবং 94-350-72166। তাই উন্নত মানের ফার্নিচার কিনতে হলে আজই পদার্পণ করুন ফার্নিশিং পয়েন্ট
শিলংপট্টি রোড, শোরুম রাধামাধব রোড, বিলপার, শিলচর। ঝড় ঝঞ্ঝা যাই আসে, ছোট বড় যে বাড়ি দেওয়াল সব সহ্য করে, দৃঢ় হয়ে বছর বছর চলে। বরাক ভ্যালির নতুন পরিচয়, দৃঢ়তা আরেক নাম, ভ্যালি সিমেন্ট। ভ্যালি স্ট্রং, वेरी स्ट्रॉन्ग। आंधी हो या तूफान, छोटा घर या मकान, ये दीवारें सब झेलता है, मजबूती से सालों चलता है। बराक वैली की नई पहचान, मजबूती का दूसरा नाम, वैली सीमेंट। वैली स्ट्रॉन्ग, वेरी स्ट्रॉन्ग। सुबह की पहली किरण निकलते ही हम चल पड़े असम की उस शान की ओर जिसे हम चाय पत्ती कहते हैं। असम के नामचीन चाय में से एक जिसे सभी दिल से पसंद करते हैं। आड़े टेढ़े रास्ते, वो पंछियों की चहचहक और खूबसूरत वादियों से होकर आखिरकार हम पहुंचे असम विश्वविद्यालय में। वहां से करीब 5 किलोमीटर की दूरी तय करके हम पहुंचे रोज कैंडी टी स्टेट पे। वहां पहुंचते ही एक अलग ही नजारा, एक अलग हमने पूरा चाय का बगान देखा। हम पूरा दिन बगानों में घूमते रहे। का गिरना, पानी की बूंद गिरते ही मिट्टी की वो खुशबू, आह। मैंने फट से गर्मा गर्म चाय बनाई और उसे पिलाया। या हो सर्दी, बस एक कप रोज कैंडी टी, हेल्दी भी टेस्टी भी। समाचारों के अगले चरण में ओल कचार करीमगंज हाइलाकांदी ऑटो रिक्शा एसोसिएशन कोऑर्डिनेशन कमेटी के कार्यकर्ताओं द्वारा कचार करीमगंज हाइलाकांदी जिले के जिला उपायुक्त के जरिए मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा को एक स्मारक लिपि प्रदान किया गया। स्मारक लिपि में इस बात का उल्लेख किया गया है कि कचार करीमगंज हाइलाकांदी जिले में पृथक पृथक रूप से MVI अफसरों को नियुक्त किया जाए, क्योंकि लगभग 40,000 ऑटो रिक्शा तथा कई लाख वाहनों की संचालन में MVI विभाग बुरी तरह प्रभावित हो रहा है और उन्हें सर्टिफिकेट भी नहीं मिल रहा है। फिटनेस सर्टिफिकेट के साथ साथ दूसरे दस्तावेज प्रदान के क्षेत्र में भी कचार करीमगंज हाइलाकांदी जिले में लोगों को बेहद परेशानी के दौर से गुजरना पड़ रहा है। पिछले दिनों बराक घाटी के विभिन्न क्षेत्र के जानमाल संस्थान के कार्यकर्ताओं की मौजूदगी में ओल कचार करीमगंज हाइलाकांदी ऑटो रिक्शा ओनर्स कोऑर्डिनेशन कमेटी के कार्यकर्ताओं का सभा आयोजित किया गया था, जिसमें नवगठित संगठन के सभापति के पद पर विकास भट्टाचार्य, सह सभापति के पद पर मलय दासगुप्ता, तपन देव, बहारुद्दीन लश्कर, साधारण संपादक के पद पर प्रदीप दास कछार जिले के लिए, फारूक अहमद करीमगंज जिले के लिए तथा आकाशउद्दीन कछार जिले के लिए, प्रदीप दास को कछार जिले के लिए तथा एलकास उद्दीन चौधरी को हाइलाकांदी जिले के लिए चयन किया गया। रंजीत कुमार शाह को भी कछार जिले के दायित्व प्रदान किया गया। सब मिलाकर इस संगठन के गठन होने पर चालकों में कुछ हद तक राहत की माहौल है और सभी क्षेत्र के खासकर कछार करीमगंज हाइलाकांदी जिले के संपादकों ने अपने अपने समर्थकों को लेकर जिला उपायुक्त के जरिए मुख्यमंत्री हिमंत विश्व शर्मा को अपनी मांगों की आपूर्ति को लेकर स्मारक लिपि प्रदान किया। ऑल कछार करीमगंज हाइलाकांदी ऑटो रिक्शा एसोसिएशन कोऑर्डिनेशन कमिटी सिद्धांत मते आज के আমরা কাছাড় জেলার জেলাধিপতি মহাশয়ের উদ্দেশ্যে মারফত আমাদের মাননীয় মুখ্যমন্ত্রীর উদ্দেশ্যে আমরা একটা স্মারকপত্র দিয়েছি। স্মারকপত্রে আজকে আমাদের করিমগঞ্জ ডিস্ট্রিক্টও দেওয়া হবে জেলাধিপতি মহাশয়ের মাধ্যমে এবং হাইলাকান্দি জেলাতেও
দেওয়া হচ্ছে জেলাধিপতি মহাশয়ের মাধ্যমে মাননীয় মুখ্যমন্ত্রীর উদ্যোগে, যে আমরা 3 ডিস্ট্রিক্টে আমরা অটো চালক এবং অন্যান্য যে কমার্শিয়াল গাড়ি আছে সবাই ফিটনেসের জন্য একটা চরম দুর্ভোগে আমরা আছি। সেই দুর্ভোগ থেকে নিষ্কৃতি পাওয়ার লক্ষ্যে আমরা সিদ্ধান্ত নিয়ে আজকে আমরা একটা মেমোরেন্ডাম স্মারকপত্রে উল্লেখ করেছি যে 3 ডিস্ট্রিক্টে 3 জন এমবিআই দেওয়ার জন্য, নতুবা আমরা আগামী নতুন বর্ষ থেকে আমরা এমবিআই জন্য হয়তো আমরা আন্দোলনে যেতে বাধ্য হবে। কারণ নানান কারণে আমাদের ফিটনেস ল্যাপস হচ্ছে, সঙ্গে পারমিট ল্যাপস হচ্ছে, আমরা পুলিশে হয়রানি পাচ্ছি, ট্রাফিকের যন্ত্রণা ফাইন দিতে হচ্ছে। অথচ এমবিআই শটের জন্য এমবিআই একজন নিরীহ মানুষ 3 ডিস্ট্রিক্টে করছেন, কাছাড়ে 2 দিন, হাইলাকান্দি 2 দিন, করিমগঞ্জ 2 দিন, এই অধিক যত প্রায় 3 জেলায় মিলিয়ে 1 লক্ষর অধিকও হবে যানবাহন আছে কমার্শিয়াল, খালি শুধু অটোই আছে বোধহয় 35-40 হাজার। কাজেই राष्ट्रीय ग्राहक अधिकार दिवस के अवसर पर प्लास्टिक वर्जन किए जाने को लेकर एक सभा आयोजित किया गया। ग्राहक सुरक्षा समिति तथा कछार जिला प्रशासन के उद्योग से शिलचर के मदरसा सांस्कृतिक समिति के कार्यालय में आयोजित इस कार्यक्रम में कछार जिले के प्रशासनिक स्तर के वरिष्ठ कार्यकर्तागण मौजूद थे। सूत्र के अनुसार राष्ट्रीय ग्राहक अधिकार दिवस को केंद्रित कर कई वक्ताओं ने अपने अपने मतों का बखान किए। सभा में प्लास्टिक को तथा दूसरे सामग्रियों को वर्जन किए जाने को लेकर ग्राहकों को सचेतन किया गया। आने वाले दिनों में सभी स्तर के लोगों को सहयोग किए जाने के साथ साथ प्रकृति के संतुलन बरकरार रखे जाने के लिए भी आलोचना किया गया। इस दिन के कार्यक्रम में ग्राहक सुरक्षा समिति सहित कछार जिला प्रशासन के उच्च स्तरीय अधिकारीगण मौजूद थे। আর আমাদের উপরের যে অফিসার ওরা নির্দেশ মর্মে আমরা সবাই মিলিয়া মানে কাজ করেছি। অন্যদিকে আজকের যে থিম আছে প্লাস্টিক পলিউশন, এগুলা আমরা সবাই সচেতন, আমরা সব সময় সচেতন হইতে লাগবে। সচেতন ছাড়া কোনো জাতি ডেভেলপ করতে পারে না। যে ক্ষেত্রে আমার কনজিউমার যখন সচেতন হবে তখন এরা প্রোডাক্ট হওয়ার চান্স কম। জিনিসের দাম এমআরপি বা মিনিমাম প্রাইস থাকলেও তার চেয়ে অনেক কমে যে জিনিস পাওয়া যায়, যে আমার এখানে শিলচরে আমার দোকান, এইগুলি আমরা দাম যদি থাকে 250, আমরা 210 বা 205 এরকম দামত পাওয়া যায়। এইগুলি যে মানুষে এমআরপি মানে একটু হাইয়েস্ট, কিন্তু নিচে যে পাওয়া যায় এই কথাটো মানুষ জ্ঞাত থাকতে লাগে। তার উপরে নিজের যে অভাব অভিযোগ, বিভিন্ন ধরনের কনজিউমার কোর্ট আছে, ম্যাডাম আছে কনজিউমার কোর্টে, আর আমরা ডিস্ট্রিক্ট লেভেল, আমার স্টেট লেভেল আর ন্যাশনাল লেভেল 3 ধরনের জায়গায় আমরা প্রক্রিয়া করতে পারি। এখানে অনেক টাকার কথা নাই, এখানে প্লেন পেপার অ্যাপ্লিকেশন দিয়া বা অভিযোগ দিয়া জিনিসপত্র বিবরণ দিলে মানুষ উপকৃত হতে পারে। এই সম্পর্কে মানুষ সচেতন হওয়া দরকার। কিন্তু দেখা যায় এখন পর্যন্ত আমাদের লোকগুলা এখানে না, শিলচরে না, সমগ্র জায়গায় এরকম করে এই করার জন্য আমরা প্রোটেক্ট। এই প্রোটেক্ট না হওয়ার জন্য আমার কনসিয়াসনেস বাড়ানোর জন্য আরো সচেতনতা থাকার জন্য এই উৎসবের তাৎপর্য আছে। আর গ্রাহক সবসময় বিভিন্ন ধরনের জিনিসপত্র প্রোডাকশন ডেট, ম্যানুফ্যাকচার ডেট বা অন্যান্য কি জিনিসের কীরকম কোয়ালিটি, এগুলি নিজে বুঝিয়া শিখিয়া যদি ক্রয় করে তাহলে কোনোদিন প্রোটেক্ট হওয়ার কোনো সম্ভাবনা থাকে না। कछार जिले के तापांग छठे खंड में 14 वर्षीय एक छात्रा स्कूल से लौटने के दौरान एकाएक लापता हो जाने पर परिवार सदस्यों में तनाव का माहौल छाई हुई है। सूत्र के अनुसार इस संदर्भ में लापता किशोरी की पिता अमरनाथ ने सिकुना थाने में एक एफआईआर दर्ज किया है। जल्द से जल्द इस किशोरी को ढूंढ निकालने के लिए पुलिस प्रशासन से मांग किया है। सूत्र के अनुसार स्कूल जाने के दौरान 14 वर्षीय यह छात्रा एकाएक लापता हो गई, जिसके चलते इलाके के लोगों में खलबली मची हुई है। बहरहाल पुलिस मामले की छानबीन में जुटी हुई है और तो और अपराधियों की तलाशी में भी लोग लगे हुए हैं। সিবিটা নিবাসী শ্রী অমলচন্দ্র নাথ, আমার মেয়ে অনুরাধা নাথ, পার্ট 6, 17 অগ্রহায়ণ 8 ডিসেম্বর তারিখে
শনিবার দিন আমার মেয়েটা স্কুলে গেছে 8:30টায়, বিকালে খবর লাগাইয়া দেখা যায় নাই। তার জন্য আমি শ্রীকুনা থানায় FIR দিয়েছি। এখন পুলিশ প্রশাসনের পক্ষ থেকে কাছাড় আমার নাবালিক মেয়েটাকে উদ্ধারের জন্য চাইছি। शिवचर के तारापुर रायगढ़ क्षेत्र में विभिन्न इलाके के सनातन धर्मी सभी स्तर के लोगों की मौजूदगी में हरिनाम संकीर्तन कार्यक्रम आयोजित किया जा रहा है। भक्त प्राण नागरिकों की उपस्थिति में इस दिन एक वर्णाढ्य भव्य धार्मिक शोभा यात्रा सुबह को निकाला गया। शुक्रवार सुबह को यह शोभा यात्रा नगर के कई क्षेत्र का परिक्रमा कर वापस संस्थान कार्यालय में जाकर संपन्न हुआ। गौरतलब है कि तारापुर रायगढ़ क्षेत्र में भव्य कीर्तन को लेकर लोगों के बीच काफी उत्साह की माहौल देखने को मिली। शिवचर के जिला क्रीड़ा संस्थान के मैदान में आयोजित गौरी शंकर रॉय मेमोरियल तीसरे विभागीय क्रिकेट प्रतियोगिता का फाइनल में शुक्रवार को खेला गया, जिसमें चैंपियन ट्रॉफी लाभ किया प्रथम पल्ली क्लब ने। सूत्र के अनुसार पहले टॉस में जीतकर 11 बुलेट क्लब के खिलाड़ियों ने बल्लेबाजी का सिद्धांत लिया, लेकिन प्रथम पल्ली क्लब के बॉलरों के समक्ष उन्हें घुटने टेकने पड़े। लगभग 86 रन में ही सभी विकेट आउट हो गए। जवाबी बल्लेबाजी में प्रथम पल्ली क्लब ने 11 ओवर में 84 रन संग्रह कर लिए और जीत की लक्ष्य को पहुंच गया। सूत्र के अनुसार बाद में वरिष्ठ कार्यकर्ताओं की मौजूदगी में पुरस्कार वितरण कार्यक्रम भी आयोजित किया गया। একটা খুবই আনন্দের ঘন মুহূর্ত, এখানে সবাই একটা উচ্ছ্বাস দেখা যাচ্ছে। প্রথম পল্লী ক্লাব বি ডিভিশনে উঠলো দীর্ঘ প্রতীক্ষার পর, এবং 52টা টিমের এই টুর্নামেন্টকে পিছনে ফেলে চ্যাম্পিয়ন হওয়াটা এটা চারটিখানি কথা নয়, কি বলতে চাইবেন? হ্যাঁ, আমরা খুব গর্বিত যে আমাদের টিম 3rd ডিভিশন লিগ চ্যাম্পিয়ন হয়েছে। প্রথম পল্লী ক্লাব এইবার এখন 2nd ডিভিশনে প্রবেশ করলো, তার জন্য আমি আমাদের ক্লাবের তরফ থেকে পুরো টিমকে কংগ্রেচুলেশন জানাচ্ছি এবং সেই সঙ্গে ওদেরকে আরও শুভেচ্ছা জানাচ্ছি যে আগামীতে যেন আরও ভালো খেলা পরিবেশন করে এবং আজকে 6 উইকেটে 11 বুলেটকে হারিয়ে আমাদের টিম অনেক ভালো খেলে ভালো পারফরমেন্স দিয়ে আজকে জয়লাভ করেছে। আমি সেই সঙ্গে কনগ্রেচুলেট করছি 11 বুলেটকে। ওরা রানার্স আপ হয়েছে এবং ওরাও খুব ভালো খেলেছে। ওদের একজন বাউলার খুব ভালো বল করেছেন এবং ওদের দলের হয়ে অনেক ভালো বল করে উনি 6টা উইকেট অর্জন করেছেন, তার জন্য ওনাকে আমি স্পেশালি কনগ্রেচুলেশন করছি। ধন্যবাদ। থ্যাংক ইউ। ধন্যবাদ জ্ঞাপন করছি, তারা আমাদের আমন্ত্রণে এই টুর্নামেন্টে যোগদান করে সুন্দর এবং সার্থক করে দেবে। আমি বিশেষ করে আজকে যে দুইটি দল খেলায় অংশ নিয়েছে, প্রথম পল্লী এবং 11 বুলেট, আমি উভয় দলের খেলোয়াড়দের এবং কর্মকর্তাদেরকেও চ্যাম্পিয়ন হয়ে আগামী বছর 2nd ডিভিশনে খেলার অধিকার অর্জন করেছে, আমি তার জন্য সেই সব খেলোয়াড় এবং কর্মকর্তাদেরকে অভিনন্দন জানাচ্ছি। এই প্রথম পল্লী আমার এই পাড়ার ক্লাব অনেক দিনের হাততালি চলব। যিনি 17টি উইকেট এই টুর্নামেন্টে পেয়েছেন শ্রী আজানুল হক লস্কর। আমরা ট্রফি সহ সার্টিফিকেট এবং নগদ
500 রুপিস 500 টাকা আমরা তুলে দিচ্ছেন শ্রী বিমলেন্দু রায় মহাশয় এবং শ্রী মঞ্জুর দেব মহাশয়কে সেই পুরস্কার তুলে দেওয়ার জন্য। এই গৌরী শঙ্কর রায় মেমোরিয়াল 3rd ডিভিশন ক্রিকেট টুর্নামেন্টে যিনি ম্যান অফ 135 রান এবং 2 উইকেট পেয়েছেন প্রথম পল্লী ক্লাবের সৌরভ নাথ, ম্যান অফ দ্য সিরিজ সৌরভ নাথ 135 রানস এবং 2টি উইকেট পেয়েছেন এই টুর্নামেন্টে। উনাকে আমরা 1000 টাকা সঙ্গে সার্টিফিকেট এবং ট্রফি তুলে দিচ্ছি। গৌরী শঙ্কর রায় মেমোরিয়াল 3rd ডিভিশন ক্রিকেট টুর্নামেন্টের 52টি দল আমি প্রথমেই বলেছি পার্টিসিপেট করেছিল এবং সেই 52টি দলের মধ্যে হার জিত তো থাকবেই। আমাদের অতিথিরা বলেছেন 2-3 জন প্লেয়ার চলে আসবেন আমাদের তুলে দেওয়ার জন্য। আমি অনুরোধ জানাচ্ছি একটু রাইটে যাও। ঠিক আছে। 11 বুলেট ক্লাবের জন্য একটা আমি অনুরোধ জানাচ্ছি যে আপনারা সবাই প্লেয়াররা আছেন সুন্দরভাবে সফল করার জন্য সবাইকে ধন্যবাদ জানিয়ে আমাদের সুনন্দা এখানে আছেন, সুনন্দাকে অনুরোধ করছি। আমাদের আদম স্যার আছেন, জাতীয় শিক্ষক জেলা ক্রীড়া সংস্থার সদস্যরা আছেন, সবাইকে অনুরোধ করছি। উৎপলদা আছেন, উৎপলকে অনুরোধ করছি এখানে চলে আসার জন্য। আমাদের প্রত্যেকটা খেলোয়াড় এখানে আছেন, ওনাকে অনুরোধ করবো চলে আসার জন্য। সাবুদ্দিন আহমেদ Without soccer and dancehall, without cricket and football, come and dance in a man in the cause. Champion, champion, every training and every champion, champion, every training and every champion, Bounty a champion, Marshall is a champion, Bunty is a champion, Colin is a champion, Lara is a champion. समाचारों के अंत में बराक वार्ता की सुर्खियां एक बार फिर। करीमगंज जिले में जूनी टीला इलाके में पुलिस प्रशासन के उद्योग से 43 करोड़ रुपए की नशा सामग्री का किया गया दाह पर्व कार्यक्रम। लोगों में देखी गई राहत की माहौल। पूरे विश्व के साथ संगति रखते हुए बराक घाटी के तीनों जिले में श्रद्धा व मर्यादा के साथ चल रही है मेरी क्रिसमस मनाए जाने की त्योहार। लोगों में देखी जा रही है खुशी की माहौल। मद्रासा स्टूडेंट एसोसिएशन ऑफ असम के कार्यकर्ताओं द्वारा गठित किया गया बराक उपत्यका भित्तिक आंचलिक कमेटी कई क्षेत्र में उन्नयनमूलक गतिविधियों को दी जाएगी अंजाम। लावनी रेलवे स्टेशन पर आम जनता ने धर दबोचा 2 मोबाइल चोर को किया गया पुलिस के हवाले। मामले में जुटी हुई है प्रशासन। स्वर्गीय भाजपा नेता तथा दूसरे कई कार्यकर्ताओं के स्मरण में हाइलाकांड जिले में आयोजित हुआ शोक सभा। जीवनादर्श पर कई वक्ताओं ने किया आलोकपात। अब तक की बराक वार्ता में बस इतना ही। नमस्कार।